फिर से पवन सिंह लेके आ गइल बाने एगो दमदार भावनात्मक गाना जेके सुन के हर आंख में आंसू आ जाता, जेके सुन के हर दिल रो पड़ेला। जौन पवन सिंह के गाना बाना एका नाम बा भगवान करस। में दर्द बा, दुआ बा और एगो मजबूर माई के आंसू बा। पवन सिंह के आवाज में एगो ऐसी कहानी जेकरा में माई बाप के प्यार, संघर्ष और भगवान से उम्मीद के दर्शन होई। में बा शानदार एक्शन, जबरदस्त एक्टिंग और दिल के छू लेवे वाला म्यूजिक बा। भगवान करस ई गाना ना सिर्फ एगो म्यूजिक वीडियो बा, ई बा एगो एहसास। नहीं सबे काहे से कि ई गाना जल्दी रिलीज होके वाला बा पवन सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनल पे। कहते हैं कि जब दुनिया साथ ना दे तो भगवान सहारा बनते हैं, लेकिन जब भगवान भी खामोश हो जाए तब एक माँ के आंसू और एक पिता का दुख और एक बेटे का आवाज पुकार बन के गूंज उठेला। ई गाना एगो कहानी है संघर्ष से जूझत एगो गरीब बाप के, दुआ करत एगो माई के, सवाल करत एगो मासूम बेटा के। कि गाना ना एगो कहानी है संघर्ष से जूझत एगो गरीब बाप के, दुआ करत एगो माई के और सवाल करत एगो मासूम बेटा के कहानी है। जब दर्द हद से ज्यादा हो जाला तब जबान से ना दिल से निकलेला आवाज। पवन सिंह के भावुक सुर में हर लफ्ज चुभी और हर नोट रुला दी भाई। शानदार लोकेशन, जबरदस्त एक्टिंग और दिल के छू लेवे वाला म्यूजिक के साथ भगवान करस ई ना केवल गाना बा, एक भावना बा, एक पुकार बा, एक सवाल बा भगवान से। का सच में भगवान सबके सुने ना, और का पीड़ा के भी जवाब होला। कान के ताई जरूर देखी भगवान करस। वीडियो के लाइक करी, शेयर करी और कमेंट में बताई का भगवान करस।